یہ چیزیں بھی رکھ لیں اور یہ سامان بھی رکھ لیا، اور یہ بھی ہو گیا۔ ٹھیک ہے، تو دوستو میں چلا سیر کو تاکہ تھوڑا فریش ہو سکوں۔ تم لوگ اپنا خیال رکھنا۔ اپنا خیال رکھنا کلیلہ۔ میری واپسی تک سب محتاط رہنا۔ میں ان کا خیال رکھ لوں گی۔ بھائی سب لوگ مل کے ننھی کا خیال رکھنا۔ خدا حافظ۔ ٹھیک ہے، گاڑی سٹارٹ کرو اور ساتھ میں اچھا سا میوزک بھی لگا دو۔ چلتے ہیں۔ ویری گڈ۔ آج تو کلیلہ بھی نہیں ہے، ہم سارا دن کھیلیں گے۔ آنکھ میں چولی کھیلتے ہیں۔ میں نے تو کہا تھا پٹھو گرم کھیلتے ہیں، لیکن تم لوگوں نے کہا نہیں۔ اچھا تو پھر بتاؤ کون سا کھیل کھیلنا ہے؟ میں تو کہتا ہوں والی بال کھیلتے ہیں، بہت مزہ آئے گا ہمیں۔ مجھے وہ کھیل پسند نہیں ہے، اسٹون پیپر سیزرز کھیل لیتے ہیں۔ دیکھو ہمیں کوئی ایسا گیم کھیلنا ہوگا جس میں ڈنکو بھی ہمارے ساتھ کھیل سکے۔ چلو آپ پھر سارے گدھے بن جاتے ہیں۔ ارے بابا، گدھا کوئی کھیل نہیں کھیل سکتا۔ میں ابھی آتی ہوں۔ ڈنکو تمہیں بتا دو کون سا کھیل کھیلیں۔ دیکھا اس نے بھی کہا کہ آؤ آنکھ میں چولی کھیلتے ہیں۔ ارے بھائی کیا ہو گیا، اس بیچارے کو سوچنے تو دو۔ لو میں آ گئی۔ اسے پاؤں کے ساتھ کھیلیں گے؟ نہیں، ہوا میں اچھال کر کھیلیں گے۔ ارے اس گیم کو تو والی بال کہتے ہیں۔ یہ وہی تو ہے۔ یہ بھی پاگل ہے۔ نہیں چلو پھر والی بال ہی کھیل لیتے ہیں۔ اس کھیل کے لیے تمہیں بیچ میں ایک لائن کھینچنی ہوگی۔ مجھے پسند ہے یہ۔ میری مانو تو ہم اسے کرکٹ کھیلتے ہیں۔ نہیں، ہوا میں اچھالنے والا کھیلیں گے۔ فٹ بال، والی بال، کرکٹ، ہوا میں اچھالنے والا۔ فٹ بال، والی بال۔ کرکٹ۔ میں نہیں کھیل رہا۔ میں نے کہا نا ہوا میں اچھالنے والا۔ تمہیں والی بال سے کیا مسئلہ ہے؟ گیم وہی کھیلیں گے جو میں کہوں گی۔ یہ بال میری ہے۔ اگر ووٹ کی بات ہے تو میرے ڈبل ووٹ کاؤنٹ ہوں گے۔ اچھا جی، وہ کس لیے بھلا؟ گیم میری پسند کا ہوگا۔ مکار ہو تم۔ تم ہوگے۔ میں والی بال کھیلوں گا۔ اچھا بابا ٹھیک ہے۔ والی بال والے ہاتھ کھڑا کریں، فٹ بال والے۔ لیکن وہ گیم ہی کیوں؟ کیونکہ ان سب کی گیم میں لڑائی جھگڑا ہوگا اور میری پرسکون ہے۔ پرسکون؟ میں سمجھا نہیں۔ ٹھیک ہے تو مت کھیلو۔ کوئی بھی نہیں کھیلے گا۔ اب یہ کیا بات ہے، اتنے کھیل ہیں ایک بھی نہیں کھیل رہے۔ والی بال کرکٹ سے تو بہتر ہی ہے۔ کوکو، کرکٹ عقل والوں کے لیے گیم ہے۔ جب تمہارا گیم مزیدار ہی نہیں تو کیوں بولتے ہو ایسے؟ ہاں کیوں بولتے ہو ایسے؟ تو تم کوکو کے طرفدار بن گئے۔ اس نے فیصلہ سنا دیا، وہ بھی والی بال کھیلنا چاہتا ہے۔ کیا کہا؟ سچ میں؟ میں نے غلط کہا کیا؟ اتنی بحث کرنے کی کوئی ضرورت نہیں۔ گیم وہی کھیلیں گے جو میں نے کہہ دیا ہے۔ کھیلو پھر۔ میں تو بالکل نہیں کھیلوں گا۔ میں نہیں کھیلوں گا۔ اور میں بھی نہیں۔ کاش کلیلہ یہاں ہوتے تو سارا مسئلہ حل ہو جاتا۔ ہاں، پریشان ہونے کی کوئی بات نہیں۔ میں نے کلیلہ صاحب کی سب کتابیں پڑھی ہیں۔ میں قصہ سناتی ہوں جس سے مسئلہ حل ہو جائے گا۔ کیا سچ میں؟ ہاں سچ میں، غور سے سننا۔ کسی زمانے میں 4 دوست ہوا کرتے تھے جو پہاڑوں میں جا کر سونا ڈھونڈا کرتے تھے۔ تم نے کبھی کسی کو برفیلے طوفان میں سونا ڈھونڈتے دیکھا؟ اچھا ٹھیک ہے، 4 دوست ہوا کرتے تھے جو ریگستان میں سونا ڈھونڈا کرتے تھے۔ یہ کیوں؟ اب کسی بھی قسم کی شکایت مت کرنا۔ وہ سب دوست سونے کی تلاش میں میلوں چلتے رہے، چلتے رہے، چلتے رہے۔ ارے ننھی کیا ہو گیا ہے؟ اپنے قصے میں اتنی موٹی جیکٹ پہنا دی ہمیں، اوپر سے یہ ریگستان کوئی سایہ بھی نہیں ہے، کرے تو کیا کرے؟ معاف کرنا، میں تو بھول ہی گئی تھی۔ تم سب اپنی جیکٹ سے اتار سکتے چلو ہو۔ شکر ہے۔ اور وہ میلوں چلتے چلتے ایک ریسٹورانٹ تک پہنچ گئے۔ اوہ یس۔ کیا چاہیے؟ تمہارا مال۔ بہت پچھتاؤ گے۔ ہاں، میری فکر چھوڑو۔ وہ میرے لیے پھیکی چائے۔ چائے پھیکی ہو یا میٹھی؟ اور میرے لیے میٹھی۔ ذرا جلدی لائیے گا۔ میری شکر کے بغیر۔ تم لوگ اجنبی ہو؟ جی ہاں، ہم سب لوگ جنوب سے آئے ہیں۔
मगर वहाँ तो बहुत खतरा है। हाँ? किस चीज का खतरा? लगता है तुमने उस जगह के बारे में नहीं सुना। क्या हुआ उस जगह को? कहते हैं वहाँ एक सुनहरी गेंद है जो इस दुनिया में सबसे कीमती है, और उसको हासिल करने वाला भी इस दुनिया का सबसे अमीर शख्स बन जाएगा। बस वहाँ सिर्फ एक मसला है। वहाँ का पहरेदार तुम्हें बॉल तक आसानी से नहीं जाने देगा। हम चारों मिलकर उसका मुकाबला कर लेंगे। जरा चीनी लाना। हम उस बॉल को हासिल करके अपना गोल्ड का बिजनेस शुरू करेंगे। लेकिन मैं चाहता हूँ उन पैसों से सारी दुनिया घूमूं। ठीक है, तुम अपना हिस्सा लेना और घुमाना। मैं तो उन पैसों से कंस्ट्रक्शन का बिजनेस करूंगा। हाँ, तुम्हें भी तुम्हारा हिस्सा मिलेगा, कर लेना कंस्ट्रक्शन। लेकिन 1/4 हिस्सा मेरे किस काम का मुझे ज्यादा चाहिए। तुम्हारा हिस्सा 1/4 बनेगा, उससे ऊपर नहीं। मैं अकेला ही उसका मुकाबला करूंगा और सारा पैसा भी मेरा होगा। जरा रुकिए जनाब, एक बात ये भी है कि कोई भी उस बॉल को अकेला हासिल नहीं कर सकता। वो क्यों? क्योंकि उस मुहाफिज को काबू करना किसी अकेले का काम नहीं है, इसीलिए किसी का साथ जरूरी है ताकि मुहाफिज का ध्यान बटे और तुम बॉल हासिल कर लो। तो ठीक है, मैं और डंकू एक साथ जाएंगे। कुकू तुम? मैं तुम्हारे साथ नहीं जाऊंगा। मैं तुम्हारे साथ जाऊंगा, पर तुम कंस्ट्रक्शन में मुझे अपना पार्टनर बनाओगे। अच्छा ठीक है, तुम मेरे साथ चलो। ठीक है, हम तीनों भी निकलते हैं। तुमसे पहले पहुंचना है हमें। नहीं, मैं नहीं जाऊंगा तुम्हारे साथ। क्या? डंकू भी तुम्हारे साथ नहीं जाएगा। क्या मतलब? क्योंकि डंकू मेरा दोस्त है, इसलिए ये मेरे साथ ही जाएगा, समझ गए? मैं भी तुम्हारे साथ हूँ, मेरा दिल भी करता है कि पूरी दुनिया घूमूं। डंकू, क्या तुम मेरे साथ चलोगे? मैं चलूंगा तुम्हारे साथ। मेरा भी ये ख्वाब था कि मेरा गोल्ड का बिजनेस हो। अच्छा, तो फिर ठीक है। अब देखते हैं पहले कौन पहुंचता है। बहुत गलत किया तुमने। मैं तुमसे इसका बदला लेकर रहूंगा। ख्वाब देखना बंद करोगे तुम बॉल हासिल कर लोगे। तुम भी उस बॉल तक कभी नहीं पहुंच सकते। सामने देखो, हम लोग मरने वाले हैं। छोड़ दो उन्हें। सोने की बॉल। भाई उठो, आंखें खोलो। नहीं, ऐसा नहीं हो सकता। किसी को नहीं छोड़ूंगा। मारो, सबको मार डालूंगा। किसी को नहीं छोड़ूंगा। कहाँ छुप गए हो बुज़दिलो? हिम्मत है तो मेरा सामना करो। कहाँ छुपे हो? सामने आओ मेरे। और कितनी तबाही चाहते हो? मेरे होते हुए तुम उस बॉल को हासिल नहीं कर सकते। मैं जिंदा छोड़ूंगा तभी बॉल हासिल करोगे ना। तुमने मेरे दोस्त की जान ली है, किसी को नहीं छोड़ूंगा। बाहर आओ, मेरा मुकाबला करो। मेरे उस दोस्त की जान ली जो मेरा साथ दे रहा था। छुप के रहे हो बुज़दिलो?
बचाओ। ये क्या हो रहा है यहाँ? मैंने कहा क्या हो रहा है यहाँ? वो दरअसल कलीला, मैं सबको एक किस्सा सुना रही थी ताकि हम सब एक बात पर मुत्तफिक हो सकें। इस तरह तो वो दुश्मन बन जाएंगे। पता नहीं ये सब कैसे हो गया, मैं तो इन्हें दोस्त बनाना चाहती थी। आखिर तुम वो काम करती ही क्यों हो जिसका तुम्हें तजुर्बा ना हो और तुम उसे बर्बाद कर देती हो? मैंने सोचा आपकी तरह एक कहानी सुनाऊंगी तो सब सुन लेंगे आराम से। कभी किसी काम को आसान नहीं समझना चाहिए नन्ही, खास तौर पर जब उससे लोगों के एहसासात और जज्बात जुड़े हुए हों। लेकिन ये काम मेरे लिए मुश्किल नहीं है। जानदारों के आपसी ताल्लुकात में पड़ना बहुत नाजुक काम है। इसे अपनी नातजुर्बाकारी से संवारना चाहोगी तो इसमें मजीद बिगाड़ पैदा होगा। दरअसल वो तो मैं खामोश रहो, मैं देखता हूँ। जो कोई छुपा हुआ है बाहर आ जाए। कुकू बाहर आ जाओ, और तुम दोनों मोती ब्रदर्स भी। सुना नहीं तुम लोगों ने? मैं तुमसे मुखातिब हूँ, जल्दी। कुकू तुम भी मेरे सामने आ जाओ और ये दस्ती बम साइड पे रख दो। अब मुझे बताओ, लड़ाई कहां से शुरू हुई? किसने पहल की? बताओ। हम तो खेल रहे थे। दूसरा सवाल मैं सबसे बारी बारी करूंगा। क्या तुम लोग मानते हो कि ये महज एक खेल था? जी हाँ, जी हाँ, जी हाँ। यानी तुम लोग ये कबूल करते हो कि इसका मकसद महज लुत्फ उठाना ही था? जी हाँ, जी हाँ, जी बिल्कुल हाँ। दोस्तों, जिंदगी का मकसद खेल कूद में एक दूसरे को हराना या महज लुत्फ उठाना नहीं है। जी हाँ, सही कहा। जी सही कहा। जी हाँ। जिंदगी का मकसद इससे बढ़कर है दोस्तों। अपनी कामयाबी पर जश्न मनाओ, किसी की हार पर नहीं। किसी को खुश करने से जो खुशी मिलती है लासानी है। हासिल सुकून होना चाहिए, ना कि सोना चांदी। मालो दौलत की खुशी भी आर्जी है, और इस सब की जड़ हमारी ख्वाहिश है। ख्वाहिश ही लालच, हसद और कीने जैसी खतरनाक बीमारियों को जन्म देती है। उनके हुसूल में सब कुछ बिखर जाता है और जिंदगी तमाम हो जाती है। अरे देखो भाई, हम फार्म पर वापस आ गए। हाँ, वाकई। आई रियली मिस यू भाई। हाँ, मैंने भी तुम्हें मिस किया ब्रो। मैं माजरत चाहता हूँ सबसे। अरे कोई बात नहीं कुकू, खेल में ऐसा हो जाता है। वैसे आप अभी तक इस लिबास में क्यों हैं? क्योंकि अभी मुझे इस कहानी के अहम किरदार से बात करनी है। देखो नन्ही, मैं तुम्हें माफ कर दूंगा अगर तुम इस बात को यकीनी बनाओ कि इस फार्म के तमाम जानवर उस तबीब और झूठे तबीब का किस्सा पढ़ लें। जो हुक्म। लेकिन आपका लिबास तो अभी भी वैसा ही है। अब तो मुझे भी समझ नहीं आ रही कि मैं क्यों नहीं बदला। अब मैं क्या कह सकता हूँ? शुक्र है मसला आसानी से हल हो गया। और दोस्तों, गेम खेलते हैं। हाँ, पर क्रिकेट।